देख क्यूकर लटूरे खिंडा राखे हैं। बांध के ना के दिक्कत है फिर? बांध के ना सके। दिक्कत कोनी, सही कहूँ मैं। नूने की जान लाग रही है, घर नूने नै है। अरे वा पिंकी बैठी है, मन्ने कुछ काम है उसते। तो चल, मैं भी चालूं हूँ। तू के करेगी? जा ना घर ने, मैं आप ले आऊंगी, किताब ल्याणी है मन्ने। बाबू तै बताऊंगी। बता दिए, के बताओगी बाबू तै? अर तेरे तै कई बार कह राखी है, हर टाइम जासूस की तरह चिपी मत रहा कर, अपना काम तै काम राख्या कर। मैं चिपती कोनी, अपनी भलाई खातर करूँ हूँ। आई बात समझ में? तन्ने तो हमेशा आडा रास्ता चालना। रहण दे भलाई ने तो, ठीक है, अपना आपा देख लिया कर। तेरे तै तो घणा ही ठीक है। ओहो, फिर क्यों मेरे बीच में अड़्या करे? हर काम के बीच में पो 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 करती आओगी, क्या खातर? समझाऊं हूँ, आई बात समझ में? तू समझाओगी? छोटी है, छोटी बनकर रह, बड्डी बनने की कोशिश ना करे। मन्ने के है, करे जा, जा। हाँ, बाबू तै बताऊंगी अब। तेरे तै ज्यादा विश्वास करे बाबू मेरे पे, बताओगी बाबू ने। आ गया? हाँ। इतनी देर क्यों लगा दी फिर? माँ की तबीयत खराब हो रही है। माँ की तबीयत खराब है? फिर तू फोन करके बताई भी ना यार, मन्ने 1 घंटा हो गया बाट देखती ने। के करूँ यार, माहौल ही कुछ इसा था, टाइम ही को लग गया। ठीक है, तेरा तो टाइम ना लाग्या, अर मन्ने मेरा सारा टाइम वेस्ट कर दिया तेरे पीछे। अच्छा रे, मेरे पीछे तेरा टाइम वेस्ट होने लग रहा है। हाँ, यो ही मतलब हुआ, मैं तेरा पागलां की ढाल वेट करण लाग रही, अर तेरा कोई रिस्पॉन्स ही कोना, कोई मैसेज ना, कोई कॉल ना, कम से कम बता तो सके था। तो मन्ने बता दिया रे, सिचुएशन ही इसी थी। हाँ, सही कहे है। अच्छा तो छोड़ इब, गुस्सा ना हो, मूड सही कर ले। टेंशन इतनी हो रही है। तो इब समझ गई मैं, इब चुप भी हो जा, अक इब भी वो टेंशन ने लेके बैठा रहेगा? ना। ना, तो हंस लिया कर। और बता तो, कुछ खाया? ना रे, किसा खाणा खाऊं था? अरे, माँ बिना खाणा बनाण आला सै भी कौन? मैं रही, मन्ने ले चाल, मैं बना दूंगी फिर रोटी। तन्ने तो यो ही काम है, कोई भी बात हो, शादी के आगे अड़ा देगी। मैं कहण लाग रहा हूँ, पहली मन्ने नौकरी लाग लेण दे, फिर कर लेंगे ब्याह। फिर लाग जा, मैं के तेरी किताबां ने पाड़ू हूँ? अर रही बात रोटी आली, देख लियूंगा किसे गुलगुले खुआओगी। क्यों, तन्ने मेरे पे विश्वास कोनी कि मैं बना के खुआ सकूँ हूँ कि ना? विश्वास है, विश्वास का तो बेरा मन्ने, मन्ने पोके खुआणी पड़ेंगी, तै तो खुआ दिए गुलगुले। फिर तू बना के खुआ दिए, तू और मैं अलग थोड़ी हाँ। हाँ, हाँ, अब तो मन्ने खुआणी ही पड़ेगी। तेरे हाथ में मेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों। तू जो पास हो, फिर क्या ये जहां। बाबू। हाँ सुशील बेटा। रुपये दे दो। के करेगी बेटा? किताब लेणी, कल थारे तै बताई तो थी। अच्छा। और बाबू, एक बात बताणी है थारे तै। हाँ, बता। तमन्ना बेबे किसे तै बात करे है। हैं? किस गेल बात करे है? बाबू, नू तो मन्ने ना बेरा किस गेल बात करे, पर इतना बेरा कि वा लुक लुक के ने बात करे किसे छोरा तै। आए, कॉलेज में तू ये काम करण जा सै, हैं? बाबू, मन्ने तो थारे तै बताई है। अरे बताई तो ठीक है, इबे पहले इन चीजां का ज्ञान हो गया के तन्ने? अर जा तेरी भाभी पीसे ले ले, अंडा में तै निकले नहीं है, उडारी पहले भरण लाग गए। अपना काम तै काम राख्या कर, जा आड़े तै। बाबू, बताई तो है मन्ने, थम मेरे सिर पर चढ़न लाग रहे हो। ठीक सै, अपना काम कर ले। के बात होगी बाबू? तमन्ना। हाँ, वा क्यों मुंह फुला के गई है? उसने तो छोड़, वा तो नुए बकवास करी जा है। और बेटा, एक बात बता मन्ने तू, कोई छोरा पसंद है के तेरे कॉलेज में? छोरा पसंद है? किसी बात करण लाग रहे हो बाबू? अर मन्ने तो पढ़ाई तै मतलब है, इन सब चीजां में तो मैं पड़ी ही कोन्या। के बात होगी, आज नू क्यूकर पूछो हो? एक बात मेरी बेटे ध्यान तै सुन ले, थारे माँ तो सै कोनी, काल नै बाप ने जो आजादी दे रखी उसका नाजायज फायदा ठाओ तम। बाप की इज्जत का ध्यान राखणा सै दोनों बाहणां ने। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? हम बालक थोड़ी हाँ, इसी कोई बात ना हो जिससे आपकी इज्जत पै आँच आवे या सवाल उठे। बस बेटा, या उम्मीद सै थारे तै। सुनगी मेरी बात? ध्यान राखणा सै, अर किमे इसी उसी बात हो तो मन्ने बता दिए। ठीक सै बाबू, चिंता ना करे, इसी कोई बात कोन्या। इब मैं जाऊँ हूँ बाबू, लेट हो रही हूँ। ठीक सै बेटा, जा। आजकल जमाने ने देखी, मुट्ठी में कालजा रहे है, लेकिन मन्ने मेरी औलाद पे पूरा भरोसा है। भाभी, बना दे ना जल्दी रोटी, लेट होने लग रहा पहले। बनाऊं सूं, इब बाबू ने चा दे के आई हूँ, तने बेरा है घर में कितना काम हो जाया है। भाभी, बेरा है, फिर भी तन बेरा कि हम कॉलेज में जावांगे तो पहले बना के धर दिया करो। खुशी, थोड़ा बहुत है ना बखत तै उठ के ना, अर हाथ तो बटवाए सको हो। तो भाभी, मैं सांझ का काम करवाने लगी, तू मन्ने करवा देगी? हाँ, दो जणी हो रही है, कौन से हाथ कोन लगांदी, वा नू कह खुशी करवा देगी, तू नू कह तमन्ना करवा देगी। हाँ, इब आड़े भी आके भाभी ने सिखाण लाग रही है। मन्ने के सिखा दिया? क्यों सर पर चढ़? अरे तू बाबू ने के सिखा के आई है, पहले नू बता। के सिखा दी मन्ने? किमे ना कह के आई। पर नू ना कह के आई, किस छोरे से बात करे है? तने कद बात करती देख ली, नू बताइए। गलत तो बोली मैं। शांत, शांत, शांत। मेरी काली माइयो, शांत हो जाओ भला। नू बता, के बात होगी? या नू कह के आई बाबू ने, मैं किसे छोरे से बात करूं, इसका नू पूछो, इसने कद देख ली। तू करे थी रात ने बात, झूठ ना बोल। मैं तेरे मुंह पे मारूंगी दाब, ठीक से झूठ बोले तो। मैं भी मारूंगी। डट जा, चुप। बेलखणी। डट जा। किस तरह तने सुनी थी? करे या किसे ते लुक लुक बात। के बेरा, किसे भाईली का फोन आ रहा हो। रात में 10 बजे कौन सी भाईली भी रच गी भाई? क्यों, के हो रहा बात करने? अच्छा, अच्छा, ठीक से, कर लिया कर, बस। खुद तो दो अक्षर देखे कोनी, तो हम ही बात भी ना करा। तू चुप रह जा। अरे, डट जाओ थामी, क्यों महाभारत छेड़ राखी है सवेरे सवेरे? सुन खुशी, तन्ने के देखी है, के बेरा किसे छोरी तै बात कर दी हो, अर नू कहा करे है, कई बार है ना, कानों सुनी और आंखों देखी भी झूठा हो जाया करे है, नू ब्लेम नहीं लगाया करते। भाभी, मैं झूठ ना बोलती, तेरी कसम, ये पक्का किसे छोरा तै बात करे है। भाभी, तू मान चाहे ना मान। तू फिर झूठ बोलने लाग रही है। क्या करे? के है? तू बोल रही है झूठ है? चुप हो जा। बेटा की मैं बताऊं? खुशी, तू मारेगी। चुप। लखण देख ले इसके भाभी, बड़ी बात ठाओगी भैया। अच्छा, चुप हो जा, तू चुप हो जा। या बालक सै, इन्ना कह दी नादान बुद्धि में। तू तो शांत हो जा, अर जब बाबू सुन लेगा ना, तन बेरा कोनी फिर खामखा ना। तो इसने समझा दे, जे आगा तै मेरा बारा में बाबू तै किमी कह दी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, देख। क्या कर लेगी तू? ओ चुप हो जा मेरी माँ, कोनी तेरी दही नहीं सी बताऊंगी, तेरा समझ में नहीं आओगी। तो हाथ है ना, बकवास। चुप हो। और तू चल, मैं रोटी ले आऊंगा, लेकिन कोनी का आवाज। खा ली रोटी तो, या खाण देगी किसी ने, भुंडी शक्ल की। तू चुप रह कर। तो भाभी सही कही है, गलत थोड़ी न कही है। या खामखा सर पर चढ़ती आवे है। मेरी बात सुन, मन्ने तेरे ते के समझाई है, पढ़ाई पर ध्यान दे ले। आगी समझ में? और दिन है ना, मन्ने खुद ही देखी थी या, कोई वा बेरा नी के नाम, पिंकी पांकी है, बेरा नी के, उसका फोन आ रहा था, रात ने बात करे थी। हाँ, पिंकी तो ये बात करे है रात ने। मेरी बात पर ना करो यकीन, मैं ना कहती, फिर बाद में इन्ने कर दिया ना, मैं तो मत कहियो कि तन बताई कोनी, तू भी एक के गैल मरे थी। किमे कोनी करे, के करेगी? इसने दिखदा कोनी अपना घर? अच्छी बावली बात करे है। और तू छोटी सा तू, और दादे मान मान बात ना करया कर तू। चार दिन की चांदनी में किसे ना दिखा माँ बाप। तू टिक जा, खा लिया खून। ये दोनों लिकड़ गी भी, चूक भी ना खाए। आ गई? आ गई। एक घंटा है मन्ने आड़े बाट देखदे नी। यार, तू तो मुंह ठा के आ जा है, मन्ने तो घर का तो बतानी पड़े है। अर रही कसर, खुशी ने पूरी कर दी। के कर दिया अभी उसने? बाबू तै नू बोली, किसे छोरे तै बात करे है, अर मन्ने नू लागे बाबू ने अर भाभी ने शक हो गया। फिर ईब? फिर ईब के, सॉल्यूशन हर चीज का हो है। देख तमन्ना, अगर कुछ बात होगी ना, तो मैं एक दिन भी नहीं जी पाऊंगा। के कहण लाग रहे रोहित, जे तेरे किमे हो गया ना, तो मैं भी जी ना पाऊंगी। अर आज तै या बात बोल दी है, आगा तै ना कह दिए। अर रोहित, जब बात जीण मरण पे ही आ गई, तो एक दो महीना के भीतर आपां घर का बात कर लेंगे, ब्याह करांगे। बावली हो रही है तू? अर घर के मेरे खातर रिश्ता देखण लाग रहे हैं, मैं तो मुश्किलात मनाए ही हुए, पहले ही नौकरी लागूंगा, फिर ब्याह करूंगा। अच्छा रे, नौकरी तन्ने तन्ने लागणा है, मैं तो फद्दू हांडू हूँ इन किताबां ने ठाए ठाए। अरे तन्ने फद्दू कहवे कौन है, इसी कोई बात कोनी। अरे मैं कर लूँगा घर का तो बात। कब कर लेगा? तमन्ना, तन्ने बेरा है, हथेली पर सरसम हरी कोनी होवे। नू कहा करें, सब्र का फल मीठा हो है, थोड़ा सब्र कर ले। यार, यो सब्र ही तो ना हो मेरे पे, पेशेंस नाम की चीज कोना बिल्कुल भी, मेरे तो बर्दाश्त ना हो। कोई ना, एक बार शादी हो लेण दे, सब्र तो मैं सिखा दूंगा करना। और रही बात, चल तन्ने आज फिल्म दिखाई लाऊंगा। आजा। चल, दिखा दी तन्ने फिल्म। आजा। कित जान लाग रहा है? मैं नू कही थी, बिलंगनी ने करड़ी कर दे, सारी लटक गई, धोए धाए कपड़े खराब होने लाग रहे। सुणे के? सुणू हूँ, आगे। हाँ, यो काम हो गया हो ना, तो किमे पीसे दे दे, वो सिरसम, खाद बीज लेनी है। खाद बीज तो ल्याणी है, मन्ने काल भी नू कही थी, बिलंगनी ने करड़ी कर दे, देख या धरती में घिसरण लाग रही है। अरे भागवान, खेत में पानी लाना था, उसकी तावड़ थी, भूल गया। अच्छा, वो खेत का पाणी तो छोड़ दे, घर में के हो रह्या हो, देख्या है के? के हो गया घरां? के हो रह्या है? दोनों आज फेर लड़ पड़ी थी। ये तो जंगली बिल्लियां की ढाळ है ना, जदे सींग फंसाई खड़ी हो ज्या हैं। बाळक सैं, तन्नै बेरा सै, बाळकां के होया करै आपस में तू तू मैं मैं। बाळक, वा खुशी नै कह दिया, वा तमन्ना बोल्या किसे तै बात करै है, अर उनका दोनुआं का फेर खूंड बाज गया। फेर उसकी कोई फ्रेंड होगी, बात तो करया करैं बाळक आपस में, स्कूल के सौ काम हो, अर इब तो कॉलेज में जाएं बल्कि वे। ये खुशी का गलतफहमी बढ़ रही है। हाँ। इन्नै बैठ के ना दाऊ प्यार तै समझा दिए। मन्नै तो बल्कि आज हाथ उठा दिया, दोनों इसी लड़ पड़ी कसूती, गेटी बोचण भाज ली थी वा तमन्ना तो। इतनी लड़ाई होगी उनकी? और खामखा नै। बाबू नै किमे नहीं कही उन ताईं? बाबू के, मैं तो रसोई में थी, वो बाबू बैठक में बैठा था, कर ली मन्नै हैंडल, मसां ए मसां जाके चुप कराई है, अर दोनों भूखी भाज गई फेर। भूखी भाज गई? और कौन सी इन्नै ना खाई, डट जाए। ओहो, या भी तीसरी होगी काम एक अपना। तो मैं न्यू कहूँ भाई, खा लिया खून। सुण, एक काम कर फेर। हाँ। उनकी रोटी टिफिन में घाल दे, मैं ना खेत में जाऊंगा ना तो पकड़ा जाऊंगा राह में जांदे हाणी। चल ठीक सै। ठीक सै। ठीक, चल पैसे द्यूं। ठीक सै। इन्नै है ना बैठ के ना, अर दाऊ सुथरी ढाळ समझा दे ना, टाइट कर दे। ठीक सै। तू रोटी घाल दे, मैं टाइट करके आऊंगा इतने से। बेरा ना माटी कर राखी सै मेरी भी। तेरी भी मजाक करण की आदत जा कोनी। और के, सही कहूँ। तू बता, के बोलण लाग रही हो? ये बात पर जा के ना आ जा। क्यों, आड़ै ही करूंगी। क्यों? पर तू भी जा सकै है, तेरे पां कट रहे हैं? मेरे तो पां ना कट रहे, पर पढ़ण लाग रही हूँ मैं। कितै ना मन्नै पढ़ती दिखती, ठीक है? घणी फालतू ना बोल्या कर 24 घंटा। तू फालतू ना बोल्या कर, ना कदे कर मैं छितेगी। तू छेतेगी मन्नै? तेरी इतनी हिम्मत होगी, भिंडी सी। घणी ना बोले। आंगली दिखावै है। तू सै ना पिट के मानेगी, तू न्यू मानै कोनी। ये जूतरा ना फाड़ दूंगी ना जब। तमन्ना, बेबे के करण लाग रही थम? भैया लड़ाई करण लाग रही मेरे गैल। भैया करे हो, ओली सोली या बोले है। के ओली सोली बोली हूँ मैं? देख ले भाई, तेरे आगे बोलण लाग रही है, चुप कोनी रहती। बेबे, हो जा शांत। तो मन्नै ओला सोला बोल के दिया? ए, तू चुप हो जा, सामने वाली लड़ाई हो रही थारी तो। तो भाई मन्नै करके दिया इसा, तू मेरे सर पे चढ़ण लाग रहा। या तेरे तै बड्डी है, इसके सामने बोल लगी तू। फिर बड्डी सर पे चढ़ेगी या? सर पे के चढ़ गई? घर मेरा भी है, तेरा है तो। ओहो। तू भी जा सकै बाहर नै, मेरे तै कहण लाग रही। आड़ै बैठूंगी। पढ़ण लाग रही थी ना, बाद में आई है ना तू। मैं बाद में आई हूँ? अरे झूठी, मैं पहले बैठी थी आड़ै। देख ले भाई, ये तेरे स्यामी झूठ बोलण लाग रही है। भाई के देख ले, झूठ तो तू बोलण लाग रही है। पिटेगी फिर। चुप हो जाओ, सारे पड़ोसी इकट्ठे हो जाएंगे आड़ै। भाई, इसनै समझा। ए बेबे, तू चुप हो जा, बड्डी सै, मान ले इसकी। के मानूं भाई, तुम सर पे ना चढ़ा करो मेरे, इसकी मेहनत लिया करो 24 घंटे। के बात होगी बे? भाभी। लाग रही सै, देखिए, और तू बड्डी सै। भाई, मैं तो किमे कहती भी कोनी। कहती भी कोनी। या ठाडे में दाऊ सींग फंसावै मेरे गेल्या। तू फंसावै है, उठै पढ़ण बैठूं तो उठै पहुंच लेगी। तू चुप हो पहला, तू चुप हो। तमन्ना। तेरे में किमे लाग रहा है जो मन्नै सुंगंधी आवै, तेरे गैल गैल हो रही हूँ मैं। तो क्यों आया करे? इब तो चुप हो जाओ। बोलण लाग रहे हम, म्हारी तो सुणती है कोनी दोनुआं में तै कौन सी है भी। या देखे ना कितनी बड्डी है, फिर भी लड़ाई करे इस गेली, छोटी गेली। तन्नै शर्मा ले। तमन्ना, तन्नै समझाणी चाहिए, बड्डी है तू आखिर में। या सुणै जब तो समझाऊं भाभी, या किमे सुणती ही कोनी। मैं तो इसनै दुश्मन लागू हूँ। तू सुणै हमारी कोई यहाँ? तो आराम तै समझाया करे, तेरे की जगह सिर पर तो ना जाया करे सीधे। बेबे, तो देख कर दीदियां नै काढ कर बोलण लाग रही है। देख मेरी बात सुण, या बड्डी है और बड्डियां का है ना स्यामी नहीं बोल्या करदे। तो भाभी बड्डी है तो सर पर चढ़ कर नाचेगी के या? तुम इसकी मेर ले जाओ 24 घंटे। ये कौन सी कोनी मानना, के करां इनका? मैं तो न्यू कहूँ हो रही है पढ़ाई, देख के रिश्ता इनकी रांद काट दो दोनुआं की, आपे टिक जाएंगी। मैं तो पढ़ूंगी, इसकी काट दो। क्यों, तेरी कटवा लें ना रांद? बेबे, नीची आवाज में बात कर, तेरा बड्डा भाई सूं, मेरे से बोलण लाग रही तू। तो भाई मैं तन्नै थोड़ी बोल रही हूँ, या बोलेगी तो इसनै बोलूंगी, या बोल रही इसनै कि मैं ना कहता, मेरे तै कहे जा है। म्हारे स्यामी कोनी चुप होंदे, पाछे तो थम के बेरा के युद्ध करते होगे बाहर जाके ना। बिल्ली मूसला लड़ाई कर ले सीधी सीधी। इन्नै तो खा लिया खून है। बाबू तै बताणी पड़ेगी। और मैं तो कहूँ हूँ, भला बखत रांद काट दे। बाबू कहो था मेरे आगे। भाभी, मैं तो किमे कहती कोना, छेड़ या पाड़ै मेरे गैल। हाँ। तमन्ना, घणी छोटी है या, और थोड़ा सा है ना प्यार तै समझाया करे। अरे बेबे, मेरी बात सुण, तेरा सपना पूर्ण खातर मैं मेरा सपना अधूरा राख्या था, भाई इसका सपना पूरा हो जा, पुलिस में लाग जाया। जिब तेरे तै पढ़ण भेजां हम, म्हारी आजादी का नाजायज फायदा ना ठाओ तू। भाई, मन्नै के फायदा ठा लिया, पढ़ण तो लाग रही हूँ। इब या बोलेगी तो मैं चुपचाप सुणे जाऊँ के इसकी? ओ तो दिखण लाग रहे तमन्ना, किताब एक धरी है, इस आळिये में पढ़े थी के? भाभी, मैं बाहर ने बैठ के पढ़न लाग रही थी, धूप लागण लाग गई जब अंदर आ गई मैं। देख, बाहर पढ़े थी तो उरे के करण आई इस खसिये पाड़ण? भाभी, मैं बाहर बैठ के पढ़न लाग रही थी, सर्दी लागण लाग गई तो मैं भीतर आ गई। अच्छा ठीक सै, थारा हो गया घणा ही। जाके ना वो आटा गूंद्या है और रोटी बना ले, सब्जी बनाए राखी है। खुशी, तू घाल के पकड़ा दे बाबू ने। मैं घाल के पकड़ा दूं भाभी? क्यां तै, रोटी बना लेगी तो किमे दिक्कत सै? और या एक हरी मिर्च क्यां धरी बैठी हो, इसका या धरी है, या ठाए डोले जा है। मेरा दिमाग खराब ना करे तू। ले भी। फेर बोले फालतू। हो जा चुप। म्हारे स्यामी कोन डटदे थम। जा, जाके रोटी बना ले। बनाऊं। करड़ा काम हो गया इनका तो। कुणसी कोन मानदी? मानना की, बाबू ने बता देंगे, वो इनका ऊपर हाथ ठा देगा, तो वो भी दिक्कत ए सै। फिर न्यू कहेंगे माँ कोन थी ना, जिब छोरी सुहाई कोनी। छोरी के, मन्ने तो न्यू और लागे है, जब मैं भी इन्हें किमे कह दूं, मन्ने तो डर और लागण लग गया। ना न्यू कह देंगी, तू कौन सी म्हारी माँ सै, भाभी लागे सै, अपना हाथ मरे। ना। जबान एक बार टूटी टूटी। न्यू तो कोन कहवैं, मेरी भाण सै, इसे संस्कार ना दे रखे हमने इन ताईं। हाँ, संस्कार ना दे रखे हो तो देख ए लिया, बोल पड़न दे हैं। बालक सैं, बालक लड़ाया करें। बालक, बालक ना रह री बे। आँख खोल गई ना, अर दाम देखेगा ना, बराबर की हो रही है। इब तू भड़क ना करे, समझ जाएंगी। ले भी आ, हरी मिर्च खुटा के बैठ गया, और किमे काम में नहीं बन भाई है ना। इन्हें समझा देता हूँ हिंदी में, और ना फिर मैं धरूंगी इनका, भूल जाएंगी मैं भाभी लागू हूँ। समझा दी, तू समझा मेरे को। पढ़न का टाइम पे पढ़्या कोनी, बैठेगा किताब खोल के ना। मैं लाग जा नौकरी, वा नी लागी तो। ओहो हो हो, जरूर लागेगा जज। ठीक। पढ़न का टाइम पर तो उड़ा ठा के बस्ता न रहो। बस। खुड्डा के ऊपर बैठा। रोटी घाल के लिया दे। लिया दे रोटी इसने। रामफल। बेरा ना के करण लाग रही, वा रोण लाग रही। भाभी, मैं जाऊँ कॉलेज में। तो एकली क्यों जाओ है? तमन्ना के करे है? मन्ने कोन बेरा के करण लाग रही, के ना। जांदी कोनी वा? जाती होगी, मैं क्यों ध्यान रखूं उसका? तो गैल तो चली जाओ दोनों बाहण। भाभी, चाहे एक बार कह ले, चाहे लाख बार कह ले, मैं उसका गैल कोन जाऊं। भाई, थारा तो करड़ा काम हो गया, उन्हें गैल ले ज्या। भाभी, मन्ने कोन बेरा, अर मन्ने वार होण लाग रही है। तो अच्छे कसमाने हुए इनके तो। तमन्ना। हाँ भाभी। के बात है, आज वा भी पहला लिकड़ गई, तू पाछे जान लाग रही है, तबीयत तो ठीक है तेरी? ना, ठीक है भाभी। ठीक सै? मन लागदी तो कोन, चेहरा तो उतरया उतरया लाग गया तेरा। ना, ठीक सै भाभी। रोटी खाई सै? मन्ने ना खानी रोटी, मेरा मन कोनी। परेशान क्यां तै है तू? कोई परेशानी कोनी भाभी, बताण तो लाग रही। तमन्ना, कोई इसी कुसी बात हो ना, तो बेझिझक हो के मन्ने बता दे। ननद भाभी तो है ना, एक दोस्त बरगी होवे है, हैं? अर हूँ भी, तेरी तो माँ भी मैं ही हूँ, अर भाभी भी मैं ही। बात के है? भाभी, तू गलत सोचण लाग रही है, इसी कोई बात कोनी। बेरा नहीं, आज मन्ने लागे मुरझाई मुरझाई है। ना, न्यू लागता होगा। फिर मैं किमे पैसे दे दूं, रास्ता में खा लिए किमे। ना भाभी। हैं? ना। दिखा है इनकी फिर लड़ाई हुई है दोनों की। मैं न्यू कहूँ, एकली तो छोड़ण जोगी सै कोनी, एक ए मिनट में सींग अड़जा के खड़ी हो ज्या है। के है रोहित यो? तीन बार फोन मिलाऊं जब एक बार फोन ठावे है। कम से कम जवाब तो दे सके है यार, इसी के बात होगी? मन्ने घरां भी काम होवे है, यो ए काम कोनी है के? अर टाइम काढ के आया हूँ ने। अच्छा, तू टाइम काढ के आया है, एहसान दिखावे मेरे ते? ना यार तमन्ना, एहसान कोन दिखांदा, मेरी भी मजबूरी है, समझ तू, बाहर भीतर के घणे काम हो जा हैं। मन्ने ना बेरा रोहित, बाहर भीतर के कामां का, मन्ने सिर्फ इतना बेरा है, मन्ने तेरे ते ब्याह करना है। तेरे ते कै बार समझा लिया तमन्ना, एक बार नौकरी लाग जाण दे, फिर आपां आराम ते ब्याह करांगे, घर का की भी टेंशन कोनी। यार नौकरी के बेरा कद लागेगा अर कद ना, नौकरी के हाथ पे धरी है, आगे पे जाके लाग जाएगा। मन्ने ना बेरा, शादी करनी है मन्ने। तो थोड़ा टाइम तो दे, घर का ते बात करनी मैं। कितना टाइम दूं, कितनी बार कह ली मन्ने तेरे ते, तन्ने एक बार भी बात करी घर क्यां ते? एक बार भी कही? अगर बिना नौकरी लागे घर का ते बात कर ली ने, तो किसे भी हालत में अपनी शादी कोनी होण देंगे। अर उनने जिद्दी हो जाएगी कि के पहले ते नैन मटक के चाले हैं, अर तन्ने बढ़िया लाइफ जीनी है ना, तो मन्ने नौकरी लाग जाण दे। मन्ने बढ़िया लाइफ तै कोई मतलब कोनी, मन्ने इब्बे ब्याह करना है। तमन्ना, फोर्स ना करे। फोर्स ना करूँ यार, क्यों? मेरी जिंदगी खराब होण लाग रही अर तन्ने नौकरी की पड़ी है। क्यों, क्यां में होगी तेरी जिंदगी खराब है? इसा के हो गया? रोहित, मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट? हाँ। किसी बावली बात करे तमन्ना तू? मैं बावली बात करूँ? क्यों, तन्ने ना बेरा? बेरा कोनी किसका पाप ले हांडे है। के बोलण लाग रहा है यो? तन्ने ना बेरा किसका बालक है यो, अर फेर तू इसने पाप बोलण लाग रहा है, किमे तो शर्म कर ले। शर्म? शर्म तो तन्ने आणी चाहिए। बिना सोचे समझे मेरे पे विश्वास कर लिया। तन्ने एक बार भी सोची तेरे बाप की के इज्जत रहेगी? और जब तन्ने तेरे बाप की इज्जत का ख्याल नहीं करया तो मेरी के खाक होगी? रोहित, मन्ने तेरे पाछे अपना सब कुछ छोड़ दिया। मन्ने तेरे पे विश्वास करया, तेरे ते प्यार करया। Our new बता, तेरे मेरे बीच में भी सोचण की जरूरत पड़ेगी के? तमन्ना, ये ढोंग ना करे। यार ढोंग के है रोहित, मैं प्रेग्नेंट हूँ, मैं तेरे बालक की माँ बनण आली हूँ, फेर तू या बात बोलण लाग रहा है, क्यों? बता तो दी, बेरा कोनी किसका पाप ले हांडे है। रोहित, तू इतना घटिया हो सके है, तू अपना बालक ने भी स्वीकार करण ते नाट रहा है। एक तो हिंदी में समझाऊं, बार बार इसने मेरा बालक ना बतावे। और तमन्ना, कुछ इसा नहीं हो कि मेरे हाथ ते कुछ गलत हो जा। गलती कर दे तू, मार दे मन्ने, नू कर, घेटी मोच दे मेरी, इस दुनिया के तान्यां ते तो बच जाऊंगी कम से कम। तमन्ना, मन्ने कोनी बेरा, छोड़ दे मेरा पंडा। के बोलण लाग रहे हो? पंडा छोड़ दूं? क्यों छोड़ दूं? कित लेके जाऊंगी मैं इस बालक ने? न्यू बता तू। मन्ने कोनी बेरा, कित जागी। रोहित, देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ू। मन्ने तमन्ना तेरे कुछ कोनी लेना, छोड़ मेरा पंडा। मेरी बात सुन, मैं तेरे आगे हाथ जोड़ू। तमन्ना, छोड़ दे। रोहित। मेरी बात तो सुन रोहित। मेरी बात तो सुन रोहित। कित जाऊँ मैं? घर ने जाऊंगी, बाबू के कहेगा? वो तो सुनते ही मर जाएगा। और मन्ने मेरे भाई भाभी की भी इज्जत ना राखी, वे समाज में मुंह दिखाने के लायक ना बचेंगे। इब मेरे पे कोई चारा कोनी सिवाय मरण के। ना जीना मन्ने। मरना ही पड़ेगा इब तो। तमन्ना, कित जा है? बेबे। के हो गया? क्यों रोण लाग रही है तू? खुशी, तू सही कह्या करती, मन्ने तेरी एक भी बात ना सुनी। के बात होगी? बात तो बता, तू रोण क्यों लग रही? चुप हो पहला। खुशी, सब कुछ बर्बाद हो गया। सब कुछ खत्म हो गया खुशी, कुछ ना बचा। के हो गया? तू मन्ने तो बता। मैं प्रेग्नेंट हूँ खुशी। के बात करे बेबे तू? और के बोलण लाग रही है? मैं कित जाऊँ? तू मन्ने मर जाण दे। के बोलण लाग रही है तू? तू होश में तो है? इब मरण ते सिवा मेरे पास कोई रास्ता ना रह्या। तू मन्ने मर जाण दे खुशी। पागल है के बेबे तू? आपां घर ने चालांगे और भाभी ते बतावांगे, किमे न किमे रास्ता तो निकल ए आवैगा। के कहण लाग रही है? भाभी ने बताओगी? और जब बाबू ने बेरा पाट गया तो, भाई ने बेरा पाट गया तो? इन सब की फसाद मैं ही हूँ। मन्ने मर जाण दे खुशी। ना, तू घर ने चाल बेबे। खुशी, मैं सही कह रही हूँ। होश में आ जा यार। बेबे, चुप हो जा। ना खुशी, मैं घर ना जाऊँ। बेबे, रास्ता निकलेगा किमे न किमे, क्यों इतनी परेशान हो रही है? अर काल नै तू मर गई, माँ बाप को और घणे लांछन लागेंगे। मन्ने काम ही इसे करे हैं, लांछन लगाण के ही। कोनी, सॉल्यूशन हर बात का रह है। तू चल, खड़ी हो। खुशी, मैं घर ना जाऊं। तू चाल, तन्नै मेरी कसम है बेबे, तन्नै मेरी कसम है। खड़ी हो। दुनिया का भी भाई नाश ए हो लिया, किसी किसी खबर आण लाग गी, बेरा नहीं। तमन्ना। हाँ भाभी। के हो गया खुशी, रो क्यां तै है? हैं? भाभी, के बताऊं, मरण जा थी या। मरण जा थी? इसा के हो गया? भाभी, मेरे पे गलती होगी। गलती होगी? के हो गया? के कर दिया इसने? फोन फान खोया है के? ना भाभी, फोन ना खो कांई। तो? या प्रेग्नेंट है। सुण एक बार, के कहे या? या ठीक कह रही है भाभी। तो कित काला मुंह करवा आई हो? भाभी। भाभी, जै तेरा भाई नै, तेरा बाप नै बेरा पाट गया ना, काट के दाब देंगे इसनै। ना भाभी, भाई बाबू तै ना बताइए, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं। मानूं मैं, मेरे पे गलती होगी, पर इसका किमे समाधान भी तो कोनी। इब कोई छोटी चीज तो सै कोनी अक मैं लको ल्यूंगी, हैं? तड़कै है ना, छठा सातवां भी लागेगा, और यो तो आणा ही आणा स्यामी सबकै। भाभी, तू संभाल ले ना, हमने तो इतना ज्ञान भी कोनी, के करां के ना। हाँ, भाभी तो घणे कढ़वा कढ़वा के गेर के आ रही है ना पीछे, जो मैं संभाल ल्यूंगी। एक काम कर, तेरे भाई नै, बाबू नै बुला के ल्या। भाभी, ना, मत बताना। देख तमन्ना, मेरी बात सुण, गलती तन्नै कर राखी सै, ठीक है, अर या गलती इतनी बड्डी है कि या लकोई कोनी जा सकै, चाह के भी कोनी छुपा सकते। और रही दूसरी बात, जब मैं भी इसनै छुपाणा चाहूँ ना, तब भी मैं कुछ नहीं कर सकती, क्योंकि तन्नै कोई छोटी मोटी गलती ना कर राखी। एक बार कम तै कम सोच के देख, अर मैं तेरे तै बूझी जांदी, तमन्ना बता दे, ठीक रोया करती हाँ। हैं? ये पड़ोसी सुणेंगे तो के कहेंगे? अर सबतै बड्डी बात तो मेरे ऊपर लांछन लागेंगे, न्यू कहेंगे, माँ तो थी कोनी, भाभी थी घर में, अर यो हो गया। भाभी, मन्नै ना बेरा था वो मेरे तै धोखा दे जाएगा। जै न्यू बेरा होता तो मैं क्यों प्यार करती, क्यों उसके करीब जाती? प्यार करणा, करीब जाणा, ये अलग-अलग बात सै। कोई प्यार करणिया है ना, ब्याह तै पहला कोई न्यू कोनी छुपावै। कड़ै तेरा दिमाग खराब हो रहा है, ये तो अलग ए दिखण लाग रहा था। इतना बड़ा कदम ठांदी आणी, तन्नै म्हारी इज्जत का जम्मा ही ख्याल कोनी आया। अरे कम तै कम तेरा भाई अर बाबू कानी तो देख लेती। अर चुप हो तू, आजा, पहले तू उरै बैठ। चुप हो जा। खुशी, तू एक काम कर, बाबू नै अर तेरे भाई नै बुला के ल्या। भाभी। अर मैं हूं ना। रो मत। इब है ना, कोई फायदा कोनी, न्यू कह्या करै, सांप लिकड़ गया, लकीर नै पीटदे रहो। इब तो देखो, वो के फैसला करेंगे। के बात, फिर लड़ाई कर ली ना आज? के बात होगी? क्यों रोवै है छोरी? बाबू। इसने किमे करया है? ए, थारी जबान नै के सांप डस गया? कोसी कोनी बोलती। बाबू, या किसे छोरा तै है ना प्यार करया करती, अर वो धोखा दे गया, पेट तै है या। के? तू झूठ तो नहीं बोल रहा है? मैं क्यों झूठ बोलूंगी? मेरी भाण इसा कदे नहीं कर सकती। तन्नै मैं कह्या करता, रांद काट दे। जब तो तू न्यू बोल्या बाबू पढ़ाणी है मन्नै, अफसर बनाणी है, बना दी अफसर। इब दिखा दिए मुंह किते, काला कर दिया इन्नै। बेबे, तेरी भाभी जो कहवै है, झूठ सै ना वा? बस तू एक बार तेरे मुंह तै कह दे कि भाभी झूठ बोल रहा है। ए, कुछ तो बोल दे। भाई, सच है सब किमे। इसका मतलब या खुशी कह्या करती ना मेरे ताईं, ठीक कह्या करती। हैं? तन्नै बाप की इज्जत का ध्यान नहीं आया? ये छोटी छोटी हम तेरी माँ मर गई थी छोड़ की, हैं? कुछ तो सोच ले। बाबू, गलती हो गई। मैं कौन से कुआं में पड़ूं, झेरे में लिकड़ूं, बता। बेबे, हमने इतना विश्वास करा तेरे पे, तेरे ते पढ़ाया, न्यू सोचा मेरी बेबे बड़ी अफसर बनेगी, मेरा नाम रोशन करेगी। तन्नै यो नतीजा दिया मेरे विश्वास का, जो हमारे संस्कार थे उनका गला घोट दिया तन्नै बेबे। और बारी बारी कह्या करता, मेरे बेटे सीधी जाइयो, सीधी आइयो, बाप की इज्जत का ख्याल रखिए, लेकिन पत्थरकार नहीं आई बेटा तेरा। बाबू ने कही, तेरी भाभी ने कही, मैं इनकी एक नहीं सुनी। मैं फिर भी तेरे कॉलेज में भेजा और पढ़ाया, और तन्नै यो सब करा। भाई, भाई, हो सके तो माफ कर दे मन्नै। बेटा, धरती सांबड़ गी तेरे बाप खातर तो, किते मुंह दिखाण जोगा कोनी मैं। मैं बाबू इसे जान तै मारूंगा, मैं इसकी शक्ल नहीं देखना चाहता एक मिनट भी। भाई, मेरी बात सुनो, एक मिनट। इन्हां जो ये बात सुन, मनीता बेटा। बाबू, बाबू, मैं हाथ जोड़ू हूँ, एक बार शांति तै मेरी बात सुन लो। देख, जै इसकै किमे हो गया, इन्हें मार दोगे, थम जेल में जाओगे, सारी दुनिया नै बेरा पाटेगा, बदनामी फिर भी होनी है। इब कौन सी इज्जत रही अपनी? तो सुन तो ल्यो बाबू, शांति तै ठंडा दिमाग करके एक बात सोचो, इसनै गलती कर दी, आपां कुछ नहीं कर सकते, लेकिन एक अपनी इज्जत बचाण खातर एक काम जरूर कर सकां हां। जहर दे देंदी म्हारे ताईं घोल की मरण। बाबू, बस बाबू। सुन तो ल्यो, देख किसे और नै बेरा पाटै, या पढ़ै तो सही, अर इसकै ठोकर भी लाग गी, अर बालक तो गिरवा नहीं सकते, क्योंकि भ्रूण हत्या तो पाप है। एक काम कर सकां हां, इन्हें ना किते दूर एडमिशन दुआ दें शहर में किते, अर या उड़ै ये बालक नै जाम लेगी, उसके सहारे या काट लेगी अपने दिन, क्योंकि या उड़ै भी इसे गुल खिलावैगी। अपनी ओर तै कुछ करो, कम तै कम। मैं तो बावला है के? बावला है के? पागल है के? भाई, इसनै मार दिया, जेल में जाएगा, मेरे घर का और टीबा उठ जाएगा। या तो मरी मराई सै, इसका के मारेगा? सुनो मेरी बात, यो ए चारा है अपने धोरै, अपनी इज्जत भी बची रह जाएगी और यो भी हो जाएगा। इसनै तू देख लिए के करना है। मनीता बेटा, बात या सै, या मन्नै इसकी शक्ल दिखनी नहीं चाहिए, चाहे कित्ते काला पाणी भेज दे। हाँ, अर म्हारे घर का इसतै कोई वास्ता नहीं रहेगा। या कित्ते जियो, इस खातर हम मर गए और या म्हारे खातर मर गई। इस घर की देहळां में पां टेक देगी छोरी। आज तो तेरी भाभी तै छोड़ दूं तन्नै। कोन्या आऊं भाई, चली जाऊंगी। इसका झोलिया बांध, इन्हें घर तै बाहर कर। मेरी बात सुनो, जाके ना और गाड़ी ले आओ और इसनै छोड़ आवांगे शाम नै, रात नै छोड़ के आवांगे 9 एक बजे सी, ठीक है? बस आप इतना है ना, शांत हो जाओ बाबू। बेटा खुशी, इसा कुकर ना करदी बेटा, तेरे बाप जीते जी मार दिया इस छोरी नै। बेबे, तू तो म्हारी तू ही स्याणी थी। भाई, मेरे आगै हाथ क्यों जोड़ो तम? बाबू, या तो पहले ही बताया करदी इसके कारनामे। अरे, मैंने तेरे ताईं बताई थी। अपणी आंख्यां पट्टी बंध रही थी कि म्हारी छोरी इसी सै। ठीक सै बेटा, इसका झोला उठाओ और इन्हें भेजो आड़े तै। खुशी, पैकिंग कर, जाओ आप गाड़ी ले आओ। देख, मेरी बात ध्यान तै सुन। यो जो तन्नै बोया है ना, ये तो एकली नै ही काटना पड़ेगा, इसमें मैं कुछ नहीं कर सकती। हाँ, तेरा इतना साथ दूंगी, मैं तन्नै संभालती रहूंगी टाइम टाइम पर। बस एक कहना मान लिए, जो इब गलती करी है ना, दोबारा ना करिए, ठीक है? और अपने सपने पूरे करिए, पढ़ लिख के अफसर बन जाइए, ठीक है? अर आण आळा नै भी संभाल लिए। तभी तो कह्या करै हैं, बड्ड्यां नै न्यूए रोया करै। ये प्यार के चोचले हैं ना, ढाई दिन के होवै हैं, हैं? और परिवार बिना कदे सध्या नहीं करदी, हैं? चल चुप हो, चल तैयारी कर ले। राम राम जी सारयां नै। या स्टोरी तो हमने देख ली। देखो, मतलब ये नहीं है कि भाई हम कुछ ऐसा अनाप शनाप परोस रहे हैं या भाई कई लोग कह दे हैं ये क्या स्टोरी बना दी, कि वो कर दिया। जो समाज में कुछ हो रहा है ना आजकल, निगाह पसार के देखे तो यही चल रहा है। और भाई देखो, माँ बाप अगर बेटा बेटी नै पढ़ावै हैं, उनके ऊपर भरोसा करै हैं भाई, ताकि बाहर जाके पढ़ो, अपने सपने पूरे करो, तो उनकी उम्मीदां के ऊपर है ना, न्यू पाणी फिर ज्या है घणखरे। उस आजादी का ना नाजायज फायदा ठावै हैं। ठीक है, प्यार मोहब्बत के लफड़िया में फंस के ना भाई वो चीज हो जा है और बाद में है ना भुगतना। देखो, लड़का का कुछ नहीं बिगड़ेगा, लड़की ने हमेशा भुगतना पड़े है, क्योंकि प्यार के सपने दिखा दिए, लड़की वो कर ले है भाई, प्यार कर लिया भाई, सच्ची है, चल मोहब्बत है, चल भाई भावनाओं में बह गए, भरोसा कर दी। भरोसा कर लिया। तो यहाँ तक मत पूछो, जो भी है पहले एक बार कम से कम तय तक तो जाओ भाई, लड़का सही है या नहीं है। और पाछा वो फिर वो बेर से बिखरते हांडै, फिर वो परिवार ने इकट्ठे करने महाभारत हो जाया है। तो भाई हाथ जोड़ के सारे तै माता बहना तै एक रिक्वेस्ट करांगे, देखो जो म्हारी छोरी में बनी भाई वो किसी में ना बने, क्योंकि बाद में है ना, देख ना तो माँ बाप अपनावे उसने और ना भाई समाज अपनावे, फिर उसकी जिंदगी खराब हो जाए है। और सोच के देखो, जिंदगी है ना कोई छोटी, मतलब यूं तो है कोनी कि आज बीती अर कल खत्म, नहीं। ठीक है, तो भाई अपना ध्यान रखो और ये थोड़े प्यार मोहब्बत है, थोड़ा बाहर लिकड़ के ना एक बार अपने माँ बाप की इज्जत का ख्याल जरूर करो। दूसरी बात है, लड़की खास करके है ना बदनाम होती है, लड़कियां का कुछ नहीं बिगड़ता। तो भाई लड़के भी लड़कियां तै भी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, किसी की भाण बेटी की इज्जत के साथ खिलवाड़ मत करो, थारा भला होगा। अगर प्यार करो तो उसमें निभाण की भी ताकत रखो, ठीक है। बाकी कोई कमी समी लगी हो तो भाई हमने हाथ जोड़ के माफ करियो। और बाकी इस चैनल ने है ना कुंज हरियाणवी लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो, दबा दबा गुट्ठे दबा के ना धका धक धका लगे रहा करो। बाकी जय हरियाणा, जय हरियाणा।